अउ आगे म दू झन। साते झन तो हन, कइसे आठ झन कहात रहिस? सात झन। हाँ? कइसे करत रहते हैं? कहीं नींद आथे यार, सफर में मोला। नींद आथे? बहुत नींद आथे। तो सो जाना रहिस ना, तोला कोन सो गे रहो, नहीं देखे इसका? नहीं देखे। अच्छा है कि वीडियो चालू नहीं। मतलब ते सोवत सोवत आ हस। हाँ, एक कनिक सुते रहो। लोग काट रहे थे ना। सही बता, कहाँ पे? कम कम डालना फूल को, कम कम। ए दादा रे। बोल श्री रामचंद्र भगवान की। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के एक ठो नया वाला ब्लॉग में। तो संगवारी हो, शादी खतम हो गइस हे कहात रहेन ना, त एक ठन सगाई का निमंत्रण आ गे हमर मन का ना, त हमन जाथन सगाई में, वो भी कहाँ जाथन? धमतरी। धमतरी में वो कौन से गाँव हवय? तेला अभी जाबो तब पता चलही। जाबो तब पता चलही, हमन ला कंफर्म पता भी नहीं है। अउ सगाई है हमर भैया के, मतलब मामन के घर के पास में ही रहिथे भैया, हाँ, भैया लगथे वो, हाँ, भैया के सगाई है। तो आज अभी निकलत हन हमन वहाँ जाए बर। मुक्कू मन ला पहली वहाँ छोड़बो, देख सकत हो आप मन, काबर के घर में कोई नहीं देखने वाले। माँ गे हे गाँव। माँ गे हे गाँव, कोई खतम हो गया था। अब हमन जाथन अभी सगाई में। अउ कल संगवारी हो, हमर यहाँ घर पूजा है। हाँ, कल घर पूजा कराए हन संगवारी हो। तो ओकर ब्लॉग भी घर पूजा बोले तो ओकर नहीं, ऐसे शांति पूजा। शांति पूजा नहीं गा, बनारस मतलब प्रयागराज से वापसी आए हन तब पूजा करवात हे, ऐसे वाला बोल। तो सब फैमिली के मन आही कल, भैया भाई मन, हाँ, दीदी मन, तो कल के भी ब्लॉग आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो। हाँ। संगवारी हो, फाइनली हमन आ गे हन यहाँ ससुराल में मोर, अउ यहाँ मतलब जो गाड़ी बराती गाड़ी ना वो चल दे हे, हमन मन बर जगह नहीं, पता नहीं कामा जाबो, कामा जाबो संगवारी। अउ संगवारी हो, टुक्कू मुक्कू लिए लाग तो ए रही, लइका ल खोल तो दो, अकबका जाही मेरा बच्चा। ये दे, फेर आ गे नानी घर कहात होही। तो चलो संगवारी हो, देखथन कौन सा गाड़ी में जाबो, बस में जाबो कि कार में जाबो, कौन सा सुविधा है। तो चलो आप मन वीडियो में बने रहो, मजा आने वाला है आज। अउ आप मन के धमतरी में आत हन। कहाँ जात हस? सगाई में जात हन। है? काकर सगाई? तो संगवारी हो देखो, ये हरे दूल्हा राहुल भाई, एकरे सगाई अभी बेचारा मैनेज करत हे। अउ ये वाला गाड़ी एक अर्टिगा अउ एक गाड़ी है इनोवा, अउ बस भी है ना, बस पता नहीं कहाँ है। तो चलो देखथन हमन कामा जाबो। त संगवारी हो, हमन ला ना ये वाला कार में भेजत हे भाई ह बीच में, है ना, हमन तीन चार झन बस जाबो एमा। पाँच झन। वीआईपी गाड़ी है। अउ हमन तीन चार झन तो बस निकलबो, दो तीन गाड़ी निकल गए हे, अउ एक दो ठो गाड़ी अभी बचे पीछे। हमर गाड़ी पीछे के झन, तीन झन ना? हाँ। तो संगवारी हो, हमर गाड़ी छूट चुके हे, हमन निकल चुके हन, इतना झन बैठे हन, देख सकते हो आप मन। के झन बैठे हो? एक, दो, तीन, चार, पाँच, छः, अउ आगे म दू झन। सात झन तो हन, कइसे आठ झन कहात रहिस? सात झन? हाँ? ऐसे का? चार, तीन, सात झन हे। आठ झन की जैसे। सात आठ झन के हैं क्या? कहाँ आठ झन की? सात आठ झन के। और सात आठ झन के हमारे तो हमन सात झन हवन। अउ निकल चुके हन हमन, सारखी पार कर डलेन, देख सकते हो आप मन। कहाँ जात हन? पुराना धमतरी। ओदे पुराना धमतरी, गोइंग टू धमतरी डालन देख रहे हैं। पुराना धमतरी रोड से जात हन, पुराना धमतरी नहीं जात। कहाँ जात हन, त कौन गाँव जात हन, कौन बताई? जात हन, गाँव के नाम नहीं पता। गाँव के नाम है ना, कैसे नाम है? गाँव के नाम पहुँच के बताबो संगवारी हो आप मन। सलाह हम काय, कैसे ढंग के पढ़े रहे हम? स्टेटस डाले। हेलो, हाँ। हाओ। नहीं। तो संगवारी हो, देखो, राहुल भाई मन एमेर खड़े हे, अउ अभी यहाँ से फिर हमन जाबो। संगवारी हो, हमन पहुँच चुके हैं धमतरी, अउ यहाँ पे रुके हुए सब झन चाय वगैरह पीना है, या फिर सब गाड़ी वाला मन ला अगोरत हे भाई मन ह, एक साथ जाबो करके। ये, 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 कैसे करत रहते हैं? कहीं नींद आथे यार सफर में मोला। नींद आथे? बहुत नींद आथे। तो सो जाना रहिस ना, तोला कौन सो गे रहो, नहीं देखे इसका? नहीं देखे। अच्छा है कि वीडियो चालू नहीं। मतलब ते सोवत सोवत आ हस। हाँ, एक कनिक सुते रहो। आ ये छरछती तकवा है संगवारी हो। ओए, चाय पीए बर रुके हस? हैं? अभी वो गाड़ी आत ना, गाड़ी के इंतजार करता ना, एक साथ जाई सब। ऐसे का? सरपंच के घर के बगल में रहती है। तो संगवारी अभी चाय वाय पिए थन, ओकर बाद फिर निकलबो, काबर कि अउ गाड़ी वाले मन आते, ओकर मन के वेट करत हन। है ना नोनी? Yes sir. Phone आ दिया, फिर मतलब चिड़चिड़ा जाही। संगवारी हो, देख सकते हो, सब्बो गाड़ी आके एमेर सकला गे हे, अउ सब झन अभी यहाँ पे वेट करत हे बस के। ये मन पहुँच चुके हैं, देख सकते हो, अउ सब्बो गाड़ी एमेर सकला गे हे, सब झन आगे। बस ह पीछे हे अभी, बस पीछे में अभी, है नी? बाकी गाड़ी मन आ चुके हे, अउ बस अभी नहीं आए ना जी। तो संगवारी हो, हमन जात हन सगाई वाले घर में, सब झन आ चुके हैं। कुछ दिन बाद संभाले घर में। कैसे? हाँ। काला? Hair band. अच्छा खासा भीड़ हे। जाओ तुमन, हमन आत हन। त संगवारी हो, फाइनली हमन सगाई घर में पहुंच चुके हन। अउ लड़की पक्ष वाले मन लड़का पक्ष वाले मन के बहुत अच्छा से स्वागत करिस हे, पैर धुला के अउ जोहार करके। अउ महिला मन ह पैर धुला के स्वागत करिस हे, जो कि बहुत अच्छा लगिस हे। अच्छा लगथे देख के हमर छत्तीसगढ़ की संस्कृति, हमर जो रीति रिवाज हे। देख सकथो आप मन ह कितना निस्वार्थ भाव से, कितना प्यार से यहाँ पे स्वागत सत्कार करे जात हे। एकदम बहुत अच्छा लगिस मोला तो देख। फिर सबके स्वागत सत्कार करे के बाद संगवारी हो, मतलब होए के बाद हमन चल देथन पंडाल के तरफ, जहाँ पे सगाई के कार्यक्रम होना रहिस हे। अउ यही बाजू में ही लड़की के घर रहिस हे। तो आप मन ला हमन आगे वीडियो में दिखाबो, आप मन कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, मैं बाद में वॉइस ओवर एकर वजह से करत हों, काबर कि यहाँ पे ना गाना चलत रहिस हे, मतलब जो भी है बॉक्स वगैरह चलत रहिस हे, तो अगर मैं ओरिजिनल ऑडियो वहाँ के यूज करतेंव तो यहाँ वीडियो में कॉपीराइट पड़ जाती। एकर वजह से मोला बाद में वॉइस ओवर करे ल पड़ी संगवारी हो, मतलब कि वीडियो में मैं बाद में आवाज दे हों। यहाँ पे मतलब जो ओरिजिनल ऑडियो रहिस तेला यूज नहीं कर पाए हों मैं ह। अउ यहाँ पे संगवारी हो बहुत अच्छा से पंडाल लगा के बहुत अच्छा से बैठे के व्यवस्था करे रहिस हे लड़की पक्ष वाले मन। बहुत ही प्यारा अउ एकदम सुंदर से मतलब छोटे से स्टेज बनाए रहिस हे। अउ ये तरफ आजू बाजू दोनों तरफ मतलब लंबा से कुर्सी लगा दे रहिस हे। जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो, वो तरफ मैडम मन बैठे हे, ये तरफ हमन बैठे हन। अउ ये हरे हमर दूल्हा भैया राहुल भाई, जो कि पूरा व्यवस्था देखत हे, अपन संगी संगवारी मन ला, सब ला देखत हे, शायद आए कि नहीं, भाई मन बैठे कि नहीं करके। ओकर बाद फिर थोड़ा देर बाद सब बैठे के बाद संगवारी हो, बहुत अच्छा से व्यवस्था रहिस हे। हमन ला थोड़ा देर बाद फिर भाई मन नाश्ता ला के दिस संगवारी हो, जेमा मस्त भजिया गरम गरम अउ चटनी रहिस हे, अउ अंगूर अउ गुलाब जामुन रहिस हे। तू पीछे आया और तू पहले खा रहा है सब कुछ, हैं? ऐसा। मैं वेट कर रहा हूँ, सबका खत्म होगा तब खाएंगे। त संगवारी हो देख सकथो, मैडम ह मोला नाश्ता दिखा के चिढ़ावत रहिस हे, काबर कि मैं खात नहीं रहेंव, बाद में खाहूँ करके। अउ ए तरफ राहुल भाई के सब दोस्त यार मन बैठे रहिस हे साथ में सर्कल बना के, अउ एती भाई फोटोग्राफर मन ह फोटो वीडियो लेवत रहिस हे। अउ संगवारी हो, मैं एकर वजह से नाश्ता ला खात नहीं रहेंव, मतलब लेट खाए हों, काबर कि मोला खांसी आत रहिस हे। मोर तबीयत थोड़ा ठीक नहीं रहिस संगवारी हो, थोड़ा सर्दी खांसी लगत रहिस हे। तो संगवारी हो, सबके नाश्ता होए के बाद फाइनली डेग बॉक्स बंद हो जाथे। फिर महाराज ह पूजा पाठ के, यानी कि फलदान के जो पूजा पाठ के कार्यक्रम हे, ओला स्टार्ट करथे अउ दोनों पक्ष के सियान मन ला बुला के पूजा पाठ करवाथे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो अउ पूरा वीडियो ला आप मन देखो। मैं पूरा वीडियो में बोलहूँ त ज्यादा अच्छा नहीं लगही, वीडियो ह ज्यादा बोरिंग हो जाही, त आप मन ह वीडियो में बने रहो अउ वीडियो ला पूरा देखो। मोर आवाज थोड़ा सा सर्दी के वजह से खराब आत हे संगवारी हो, जेला इग्नोर करहू। थोड़ा सा जल भी रख लो। ठीक है, ऐसे। हरि ओम। विष्णु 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 श्रीमद्भवतो महापुरुष प्रथम चरणे जम्बूदीपे। स्वस्ति न इन्द्रो वृत्रसेनाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। शुभं जायानतिष्ठे भूजगमयज्ञविद्यामानवासृजवधसौ विश्वे नो देवा। ॐ सहस्रशीर्षा पुरुषः तं वेदं वसदासं वसुमिषदां जगदेवानारायण ग्रामयासे तस्मादिया सर्वभूतहरितः सामायते संगामं श्रीशक्ति। ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्षः मङ्गलाय तनो हरि। ॐ ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्षः मङ्गलाय तनो हरि। बोलिए राजा दशरथ की जय। तो संगवारी हो, यहाँ पे दूल्हा के एंट्री होही, एकर वजह से पूरा फूल बिछात हे। दूल्हा के एंट्री होही ना, एकर सेती फूल बिछात हे, है नी? है काकर? लड़की तो वहाँ से निकलही का? फूल बिछात हे भाई। हटो ना गा, तुमन तो पूरा घेर देव दूल्हा ला। लिस्ट बनाता भी हुआ। कापी पेन धर के बैठे। No, you are so pretty. और ये दूल्हा के स्वागत बर ना फूल लेके खड़े देख सकते हो। वहाँ पे दूल्हा राजा बैठे हैं, अच्छा से welcome होही, देखत रहो आप लोग। सॉरी संगवारी हो, मोला मिस्टेक हो गे रिहिसे। दुल्हन भी आ चुकी है, मतलब कि दूल्हा दुल्हन के साथ में मतलब यहाँ से एंट्री होना है। फूल मतलब सब झन ह बरसाही अउ ए तरफ से मतलब सामने से दोनों झन आही दूल्हा दुल्हन। ऐसे वाला सीन होने वाला है यहाँ पे। मैं कुछ अलग तरीका से सोचत हूँ, तो आप मन वीडियो में बने रहो और देखत रहो। चलो भाई, स्टार्ट। आप लोग बताना भी। चलिए, आ जाइए। स्टार्ट करो, चलिए। आइए। धीरे, धीरे, धीरे। फूल को कम, कम डालना, फूल को कम, कम। कुर्सी पर उतार दे, निकल जा करके, और फिर यहाँ आकर। ओम नारायण नमः। अक्षत और पुष्प रखिए हाथ में। एक बार से जरा, हाँ, हाथ जोड़ करके सब देवताओं का ध्यान। सुश्वेतधाराय सुमंगलाय सुपाशहस्ताय दशासनाय जलाधिना। जय जय। सामने मत आना बे। बताना मेरे, चालू करो। ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके गौरी नारायणी नमोस्तुते। ओम। ए दादा रे। एक बार वैसे फोटो खिंचवाना था। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम मंगलाय तनो हरि। बोल श्री रामचंद्र भगवान की, बोलिए जानकी मैया की जय। ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रपाद। ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णगजस्रजां गंगां हिरण्मयीं लक्ष्मीम्। 2 मिनट रहन देबे ना भैया, मना। नाम लेने वाला हूँ, अनीता साहू, सुरेंद्र साहू जी, प्रीति, भानु साहू जी और लड़का पक्ष के भाई हैं धनराज, नोहार। त संगवारी हो, ओती बर सगाई के कार्यक्रम चलत हे और ए तरफ हमर फैन फॉलोइंग मन, फॉलोअर्स मन ह, मतलब मैडम के साथ फोटो वगैरह खिंचात रहिस हे, देख सकते हो आप मन ह। बहुत अच्छा लगथे संगवारी हो, अइसने कहीं जाबे अउ पहचान के मन ऐसे मतलब फॉलोअर सब्सक्राइबर मन मिलथे अउ अपन मया दुलार प्यार आशीर्वाद देथे, बहुत अच्छा लगथे हमन ला भी आप मन से मिल के। तो आप मन बहुत बहुत धन्यवाद, अतना मया दुलार अउ आशीर्वाद हमन ला देथव। अइसने मया दुलार आशीर्वाद देते रहो संगवारी हो आप मन ह, ताकि हमन आप मन बर नवा नवा वीडियो लाते रहन। विजय, विजय, ए विजय। सरवन, ब्लॉग में ले तू। देख, अभी का झुके का भी आदत बन गया है। और कौन कौन? झुके का आदत पड़ गई। तो संगवारी हो, अब आ गए हमन खाना खाए बर। अब यहाँ पे है पूरा खाना के व्यवस्था, छत में देख सकते हो अच्छा से। बस, अरे चप्पल जूता उतारे वाला काम ही नहीं है। तो संगवारी हो, मैं का सोचत रहे हूँ कि बैठार के खवाही, तेकर सेती चप्पल उप्पल नीचे उतार के आत रहे। हाँ, मुझे उतार रहे, तेरा बोलते नहीं, निकालो खवाही, मत निकाल बोले, तब नहीं निकाल। अच्छा, ठीक, ठीक। मोर पड़ोसी है? कहाँ रहते? कहाँ रहते? लास्ट घर। अच्छा। क्या संगवारी हो, लाइन वाइन लगी है अभी? ये है पापड़, मिर्ची वाली। का बोलथे एला, डिस्को? पता नहीं। नहीं, डिस्को नहीं बोले, लिज्जत बोलथे, डिस्को। वो वाला बोलथे डिस्को। तो संगवारी हो, अंदर कोती ना भीड़ होगे ना, तो हमन एक कुल्फी वहाँ के रख के खावत हन। अंधियार, अंधियार। हाँ ना, चल ना आगे। बाहर हवे। एती आ, सरक थोड़ा। सरक। तो संगवारी हो, खाना वगैरह खा चुके हन, अब हमन जात हन अपन घर। वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू, अउ अच्छा लगी त शेयर कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।